उस रात पूरे गांव में सिर्फ एक ही जगह दिया जल रहा था, बरकेरा के पीपल के नीचे। और उस दिए की लौ में किसी का चेहरा बार बार बदल रहा था। सुबह होने से पहले मोहित ने पहली बार चटिया मटिया का असली चेहरा देखा और समझ गया कि यह सौदा सिर्फ धन का नहीं, उसकी आत्मा का था। चटिया मटिया, पीपल तले सौदा। गांव बरकेरा के किनारे कच्चे रास्ते के आखिरी मोड़ पर एक बूढ़ा पीपल खड़ा था। गांव वाले रात होते ही उस तरफ जाना बंद कर देते। एक बूढ़ा आदमी चूल्हे के पास बैठे बच्चों से, "सुनो, रात मा पीपल तिर मत जाना, उहां चटिया मटिया रहत हवे। जिस दिन हंस देही, उस दिन से तोर चैन खत्म।" बच्चा, "किसन भूत हे काका?" बूढ़ा, "धन देथे, पर बदला मा आदमी के नींद, भरोसा अउ आखिर मा जान ले लेथे।" इसी गांव में मोहित नाम का लड़का रहता था। शहर से पढ़कर लौटा, पर बेरोजगार। सबके बीच हंसी मजाक करता, पर अंदर ही अंदर टूट रहा था। मोहित दोस्तों से हंसते हुए, "तुमन भूत से डरथव, मोर किस्मत मोला जिंदा जिंदा खा डारे हव।" दोस्त, "किस्मत ठीक हो जाही देख, बस पीपल के भूत से सौदा मत कर दे।" मोहित, "भूत होही तो सौदा करबे।" उस रात गुस्से और मायूसी में मोहित अकेले अकेले चलते चलते पीपल तक पहुंच गया। आसमान बादलों से भरा था, दूर कहीं कुत्ते भौंक रहे थे। मोहित पेड़ के नीचे बैठकर खुद से, "कित्ता पढ़े, कित्ता भटके, पर नौकरी नहीं। गांव वाले घलो ताना मारथें। शहर घूम के खाली हाथ आइस। कौन देखत मोर टेंशन?" हवा अचानक ठंडी हो गई। पेड़ की सूखी डालियां ऐसे हिलीं जैसे किसी ने हिलाया हो। एक अजीब धीमी आवाज, "मैं देखत हूं, मोहित।" मोहित चौंक कर उठ खड़ा हुआ। मोहित, "कौन? किसे जानत हस मोर नाम?" पेड़ के साये से काले धुएं जैसा आकार निकला। पतली, लंबी देह, जैसे चादर हवा में उलझ गई हो। दो लाल आंखें, जो अंधेरे को चीर रही थीं। आवाज हल्की हंसी में बदली। "तोला तो बहुत दिन ले देखत हंव, मोहित।" मोहित, डर और जिज्ञासा के बीच, "कौन हस तैं?" काली परछाई और साफ हुई। "चटिया मटिया। मैं चटिया मटिया, जऊन तोर ददा के समय म भी गांव के पीपल तले दिखत रहे हंव।" मोहित की आंखें फैल गईं। मोहित, "भूत?" चटिया मटिया, धीमे पर साफ, "नाम जो दे ले, पर सुन, तैं दुखी हस, अकेला हस, बेरोजगार हस। तैं चाहत हस पैसा, इज्जत, अपन लोगन के आंख मा मान। सही कहत हंव ना?" मोहित ने जवाब नहीं दिया, पर चेहरा सब बोल गया। चटिया मटिया, "मैं तोर मन पढ़ लेत हंव मोहित। तैं पूछ, का चाही? नौकरी, दुकान, जमीन, जो मांगे देहूं।" मोहित घूंट भरते हुए, "सच मा दे सकत हस?" चटिया मटिया, "देत हंव, बस मोर एक बात, जे कहंव तैं मना नइ करबे। आज नइ, कल नइ, पर जेन दिन मैं बोले हूं, अब तेरी बारी, तैं टारे नइ सकबे।" मोहित कुछ पल चुप रहा, फिर अंदर का गुस्सा और लालच एक साथ ऊपर आ गया। मोहित, "ठीक है, मोला धन, काम, इज्जत सब चाही, बन सौदा।" काली परछाई और गहरी हो गई, जैसे हवा में कसम ली जा रही हो। चटिया मटिया, "फिर सुन, कल सब बदलही।" किस्मत चमकी, जाल कसता गया। कुछ ही महीनों में गांव में चर्चा फैल गई। गांव वाला एक, "मोहित के भाग खुल गे, शहर के व्यापारी ओकर संग पार्टनर बन दिस।" गांव वाला दो, "नवा घर, नवा बाइक, नया मोबाइल, लगत हे लॉटरी लग गे।" मोहित अब नया कपड़ा पहनता, ऊंची आवाज में बात करता और पहले वाले ताने मारने वालों को नजरअंदाज कर देता। एक शाम अपने नए घर की छत पर वो अकेले बैठा था। अंधेरा गहरा रहा था। मोहित खुद से मुस्कुराते हुए, "देखे, सब कहत रहिन, भूत वूत मत मान, आज मोला देख लेन दे।" हवा एकदम ठंडी हुई, बालों से खेलती हुई गुजरी। "चटिया मटिया, कैसा लगत है ऊपर से गांव निहार के?" मोहित बिना मुड़े समझ गया। मोहित, "ठीक लगत है। तैं वादा निभाइस, मोर बारी कुंसी?" चटिया मटिया उसके सामने आकर हवा में झूल गया। चटिया मटिया, "पहली किस्त आसान है, छोट काम। मंदिर याद है ना, तोर घर के सामने?" मोहित, "हाँ, शिव मंदिर।" चटिया मटिया, "आज रात, आधी रात के बाद मंदिर मा एक दिया जलाबे, पर तेल नहीं, खून।" मोहित एकदम सख्त हो गया। मोहित, "खून? मंदिर मा? ये गलत है।" चटिया मटिया आंखें और लाल करते हुए, "गलत? सही? ये सब बड़े लोग के खेल है। तैं बस याद रख, मैं तोर किस्मत बदल दे हूं। एक बूंद खून के बदला मा सालों भर के बरकत। इनकार करे तो जे मिलिस, सब फिसलही।" मोहित ने होंठ दबाए। दिमाग में जल्दी जल्दी हिसाब चलने लगा। दुकान, सामान, पार्टनर, परिवार का मान।